राम राम सा। आज आपने मैं धर्मराज जी की कहानी सुनाऊं। छोटी कहानी है, बड़े ज्ञान की कहानी है। तो कई एक समय हाऊ जी हा, तो हाऊ जी हा जिना कई है कि धर्मराज जी की बात कहता हा, कहानी कथा कहता हा, हर चीज बात है, बतोलियो है, कीड़ी नगरो है, हाऊ जी आपके धर्म ही धर्म करता। हाऊ जी धर्म करता जिना एक दिन कह्यो के बींदनी ने कह्यो, बेटा, मारे हमें धर्मराज जी की बात को उजावणो करणो है और मैं इन साल उजावणो करूं, मन खासी टाइम होगी, खासा बर हो गया बात बतोलियो करतो ने और धर्मराज जी की बात करतो ने। देखो, सब बातों, हेंग बातों करो, कहानी कथा करो हो, तो धर्मराज जी की बात जरूरी कहनी चाहिए। धर्मराज जी की बात बिनो आगे भगवान के घरे द्वार खुला नी होया करे। सब कहानी कथा कहनी चाहिए, पण धर्मराज जी की बात जरूरी कहनी चाहिए। तो अब यूं करन बींदनी कहे, हाऊ जी, आपरे उजावणो करणो है, तो भलो ही करो कन के, मैं मना थोड़ी करूं, बढ़िया उजावणो करो। तो वा सासू जी आपके बुलावणा जका ने कोई पंडितों ने बुलाया और घरे अच्छो भोजन बनायो, उजावणे की तैयारी करी। तो तैयारी करी जद उन दिन के करियो, लाटों की रुत, लाटो हो जिन बिंग मो धोन ढकूड़ो हो, धोन हो ढकूड़ो जिने बींदनी ने कह्यो, बेटा, थे जा परान लाटे के मो भाई धोन की निग राखो। आजकल तो डरमियों हाथों हाथ धोन लियो और लाटो लियो और कट्टा भरिया। पहला की टाइम में लाटे के मो मतलब 15-15 दिन लागता धोन उपणते टेम, लाटा लेवते टेम। तो बींदनी ने कह्यो थे लाटे माथे रुखाली राखो। आजकल की बायों ने और भाइयों ने तो लाटे को ही ठा कोनी, लाटो के चीज हुए, क्योंकि डरमियों को सिस्टम हो गयो। और पहला की टाइम में लाटे के मो धोन रहतो 15-15 दिन, और टाबरों ने कहता रे, टाबरों थोड़ो लाटे माथे निग राखिया, क्योंकि धन भित ढूकण देता कोनी, चिड़ियो कबूड़ो ढूकण देता कोनी, अनाज को घाटो हो। आजकल तो भगवान की उतकू मेहरबानी है और बढ़िया चले कारोबार। तो अब यूं कर सासू जी आपके घरे उजावणे में लाग गया और बींदनी ने लाटे में बना दिया। बींदनी ने लाटे में बनाया तो धर्मराज जी उजावणो करण ढूका जिने कई करियो के बींदनी बैठा बैठा विचार करियो के आपो यूं करो थोड़ा हो जियो के। तो बींदनी आपके ओढ़ परा, अर आप गुड़माचियो मार अर हू गया। एक कबूतर हो, भगवान धर्मराज जी के है के बिंगो परीक्षा लेवण ने आया। परीक्षा लेवण ने आया जो भगवान धर्मराज जी कबूतर बणन आया। कबूतर बणन आया जो बी लाटे के मो आन, मतलब वो धोन चुगण ढूका। धोन चुगण ढूका जिना बींदनी होचियो के बापड़ो एक कबूड़ो है, ई कबूड़े कितो धोन खाई जी। मतलब हाऊ जी बूंदे धर्म करे है, तो आपो ई कबूड़े ने चुगण दो। देखो, बिंग मन में भावना आई धर्म की, मतलब हालांकि बे धर्मराज जी बात ही नी कहता, नहीं कोई हाथ उठा बरा धर्म पुण्य करता हा, सासू जी करता हा, पण बे सासू जी करता नी, सासू जी ने लोभ हलो हो और बिंग बाही भोले जीव की मन में पाप हो कोनी। तो धर्मराज जी आ परार कबूतर बण पर और बी लाटे के मो टप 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 धोन चुगण ढूका। तो बा बे तो भगवान आ साक्षात कबूतर मो, तो भगवान के करियो, बा आप ओढ़ होयगी थोड़ी जेज, क्योंकि नींद आयगी, नींद आई झपकी आई, बैठी हुई, बैठी हुई झांकी तो बी लाटे के मो धोन चिपटी नी। वो एक कबूतर पूरो धोन चुग गयो, एक कबूतर पूरो धोन चुग्यो तो बा बैठी हुई हाई नी धोन तो। हमें टाबर ही डर लाग्यो, सासू जी कूटी, वा यूं करन बा रोवण ढूकी। तो रोवण ढूकी जिना के करियो के धर्मराज जी एक ब्राह्मण को भेष करन आया, के बाया थू रोवे कोने, कई होयो थारे? बिन ठा नी ए धर्मराज जी है। तो के महाराज थाने कई बताऊं, तो ही तू इतनी भूंबाड़ा करे, रोवे डुसके चढ़गी, तो कई कारण है, कई तो वजह रोज आवे, आज रोज होरो नी आया करे, आंख में आंसू आवे नी, बड़ो दोरो आया करे। तो बा यूं कर परोन, पण के महाराज, एक कबूतर आयो, ई लाटे के मो धोन को बोलो, और मैं भी बीने तगड़ियो कोनी। मैं होच्यो, एक कबूतर धोन खान कितो खाई। हूँ तो ओढ़न होयगी, मने नींद आयगी, एक कबूतर हो जो धोन तो पूरो ही जीम गयो। तो के इयो आ बात है। तो के हाँ। तो अब ब्राह्मण हा, धर्मराज जी ब्राह्मण को रूप करुड़ा हा। धर्मराज जी कह्यो, तू बाया रो मती ना, हूती जिती पाछी हुज्या। तो वा भोली दुनिया ही। अब बींदनी सा तो हूता जिता खूंटी खोंच बड़ पाछा हू गया। पाछा हूता, पाछा हूता जिना कई एक धर्मराज जी आया जका, वो बाजरी को धान को बोळ हो नी, जितो जितो हीरा पन्ना मोतियों को बोळ कर दियो। हीरा पन्ना मोतियों को बोळ करियो और थोड़ी जेज हूँ बींदणी सा जाग्या, अर का बी लाटे के मों तो पड़िया हीरा पन्ना हळहळाट करे। जिते ने हाऊजी ने बींदणी याद आया, बेटे ने कह्यो, रे बेटा, बा सुबह की भूखी है, आपों धर्मराज जी को उजावणो करो हो, भोजन प्रसादी करो हो, तो बीने बींदणी ने मतलब रोटी तो पुगार आ, बा रोटी तो लाटे में जीमे, भूखी है भाई, रात को बाळू करुड़ी है। तो जियों ही हाऊ को बेटो और बींको पति आपके भोजन लेर आवे, भोजन लेर आवे, अर ज्यों ही लाटे के होमे खरी मीट झांक्यो, निजर पड़ी, तो लाटे के मों तो हीरा पन्ना पड़िया हळहळाट करे, लाटो तो पूरो चमके पड़ियो। तो बो तो भाई के तो डाबा चूक होयो, जको भोजन तो बेती नीचो पड़ गयो और दौड़ियो दौड़ियो पाछो माँ कने गयो। माँ ने जान कह्यो, ए माँ, माँ। के हाँ। थे धर्मराज जी को उजावणो करियो न आपणे तो धर्मराज जी तूठिया जको आमणे लाटे के मों तो हीरा मोती पड़िया हळहळाट करे। तो हासू जी दौड़िया दौड़िया आया और आया और देखियो और के ओहो, मैं धर्मराज जी की बात कही है और आज कई साल होया कहानी कथा कहतो ने और आज मने धर्मराज जी तूठिया है और मारे तो हीरा पन्ना हूँ लाटो भर दियो। तो बींदणी ने कह्यो के देख, मैं धर्मराज जी उजावणो करियो नी, जिना भाई ए हीरा पन्ना होया। बींदणी कहे, सासू जी, थे एकावणो करियो और उजावणो करियो नी होया। ए तो मैं तो आन एक कबूतर ने दाणा चुगण दिया और होयगी, वो कबूतर सारा दाणा चुग गया। पछे मैं बैठी बैठी रोई नी, जिने मारो भगवान हेलो हुणियो। तो कहे नहीं, बोंगे तो घर में कळे पचगी भळे। हाऊ कहे नहीं, तेरे वजह थोड़ी होया, मैंने आज कई बार होया, धर्मराज जी की बात कूँ, कीड़ी नगरे की बात कूँ, हर कहानी कथा कूँ हूँ, इंगे वजह मेरे भाई धर्म होयो। बहू कहे नहीं, मारे एक कबूतर चुग्यो, बी कबूतर को धर्म होयो। तो बे लड़न ढूकी आपस में, लड़न ढूकी जना पण भगवान ने याद करिया बींदणी के हे महाराज, आप कुण आ, के करियो, मारे तो घर में थे लड़ाई घाल दी। तो धर्मराज जी पाछा भळे बो ब्राह्मण को भेष कर और पाछा आया। पाछा आया तो बे हाऊ बहू लड़े ही। तो कहे, बाई रुको रुको, थारे लड़ाई कोंगी है? तो हाऊ कहे के महाराज, मारे लड़ाई इयो है, बींदणी कहे के मेरे धर्म हूँ हीरा पन्ना होया। अर हूँ कूँ मैं आज कई साल हूँ धर्मराज जी की कहानी कहूँ, बातों कहूँ, आज मैं उजावणो करियो जना धर्मराज जी मने तूठिया जना मारे लाटे के मों हीरा पन्ना हो गया। तो धर्मराज जी कह्यो के नहीं, होया तो बींदणी के कारण हुए के, मतलब एक कबूतर चुग्यो। तो के महाराज, थाने के ठा के एक बींदणी कहणे हुए, बाने ठा नी के वास्तव में साक्षात धर्मराज जी आप ही है, बोंगो रूप ब्राह्मण को करुड़ो। तो महाराज पाछो बोंगो निवेड़ो करियो, आप यूं करो, एकू को छारड़ो पांचों के नीचे बाजरी ढाळ होज्यो, मतलब पागा रोप दो, धान के मो होज्यो। जकी के भगवान धर्म तूठियो है, जकी के तो हार गई, मोचे के नीचे हीरा पन्ना बण जी ही, और जकी के धर्म नहीं तूठिया है धर्मराज जी, जके के धान गई कोयला बण जी। तो सासू जी के, हो ठीक है। हाऊ जी छालड़ा भर भर ना आपके चार छालड़ा आप आळ पागो हेटे, चार ही बींदणी आळो हेटे, अलग अलग कमरा में होगी, आपके ढाळ माथे खाट रात की आराम होगी। हार का दिन उग्यो उठिया, सासू जी आळ मोचे हेटे तो काळा कोयला और बींदणी आळ मोचे हेटे ते भळे हीरा पन्ना पड़िया हळहळाट करे। सासू जी कहे, नहीं, मने तो रात नींद आयगी, ओजकुड़ी ही, काल की दिने इकावणे हूँ थकुड़ी ही, अर बींदणी मारे तो रात का बदलाई दिया के। तो बोंगे तो सुबह उठिया न भळे यूं हो रहा, हाऊ मोने थोड़ी, हाऊ को पद ऊंचो हुए, जेने बींदणी ने धारी कोनी। तो भळे भी बा लड़ाई चालू होगी। तो पाछा भळे बे ब्राह्मण आया, ब्राह्मण आर कहे, बाई थारे भळे ही लड़ाई बुझी कोनी? के नहीं, मैं तो हाऊ के बींदणी मोचो बदला दियो के। मेरे मोचे हेठ हीरा पन्ना आज अण मोळ मोचो तो कोयला पड़िया है, इंग मोचे हेठ हीरा पन्ना पड़िया है। तो धर्मराज जी कह्यो, आज यूं करो, थे आमणे ई चिटुड़ी आंगली के थोड़ो थोड़ो चकुड़े चीको दे दो, चीको दे और पछे होज्यो जो रात है आंगली में नमक भुरका दो, जो आंगली बा लहू का करी नी, जिना थाने नींद को आवे नी, नींद नी आई, जिना हार का किंगे मोचे हेठे हीरा पन्ना पड़िया रहे, इनकी ने भगवान धर्मराज जी तूठा है। तो हाऊ जी कहे, हो ठीक है। हाऊ जी आपके तो दियो थोड़ो जीको और बींदणी के लायण के ठोक्यो चकुड़े को हगड़ो जीको, जीको ढोक परो और आतण आपके माथे नमक बुरा होगी। तो वा बींदणी के तो वो धर्मराज जी के परचे हूँ बा आंगली पुर-पुर करी कोनी, बिंगे तो भोली भगत ही, मन में पाप हो कोनी, बिंगे तो आपके नींद आयगी। बो वा नीचे बे मोचे के नीचे धोन गा तो हीरा पन्ना बण गया। हाऊ जी के आंगली बो थोड़ो हो तो नमक तो आपके नौ ओळखीजे। पर रात है आंगली लऊक लऊक करबो करी, हाऊ जी मोचे माथे बैठा जागबो करिया। हमें हीरा पन्ना बणे, हमें हीरा पन्ना बणे, तो हीरा पन्ना बणिया कोनी। हाऊ जी के बण गया कोयला। कोयला बणिया। सुबह पाछा ब्राह्मण आयो, भाई किंगे के होयो थारे? तो हाऊ जी ब्राह्मण के पगे पड़िया के हे महाराज, आप निवेड़ो सही करियो, ए हीरा पन्ना बींदणी के मोचे हेटे बणिया और मारे तो मोचे हेटे पागों हेटे कोयला ही बणिया। जन धर्मराज जी कह्यो, मतलब धर्म फेंडा करिए हूँ, अपंड करिए हूँ, ए इयो नी होया करे। इंगे मन में पाप हो, अगर आ एक कबूतर धोन चुगे हो, बी कबूतर ने या उड़ा द्यार नी, तो ए हीरा पन्ना आज नी बणे। इंगे मन में इयो भावना आई के ओ एक कबूतर कितो धोन चुगी, जिन आ खूंटी खोंच होयगी, जिन साक-साक धर्मराज जी भगवान टूटा, और धर्मराज जी भगवान की दया हूँ ए हीरा पन्ना होया थारे। तो आ ही धर्मराज जी की कहानी। हे धर्मराज जी महाराज, बी बहू ने टूटा, जड़ा सब ने टूट जियो। राम राम सा।